जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, सुबह सुबह ये रहा गुड मॉर्निंग, सुप्रभात। संगवारी हो, मोर डेली खाना बनाना। तो संगवारी देख सकते हो, आलू उबाल के रखे हूँ संगवारी हो, छीले आज वीडियो शुरुआत करन संगवारी हो, सुबह से एकदम। वीडियो की शुरुआत कर, ब्लॉग की शुरुआत करते हैं सुबह सुबह। और मैं नी छत वालो, बारिश भी बहुत ज़्यादा चालू हो गई संगवारी हो, काबर कि सावन के महीना है, सावन के महीना में सबसे पहले संगवारी हो सावन के शुभकामनाएं। सावन महीना बहुत दूसरा सोमवार है आज हो। हाँ, दूसरा सोमवार है। और संगवारी हो, भगवान भोलेनाथ सबके जीवन में खुशहाली से भरे रहे। जितना मोर सब्सक्राइबर है, सब खुश रहो, आबाद रहो, भरपूर रहो। और लाइक सब्सक्राइब करते रहो। तो चलो संगवारी हो, खाना पीना पीने जाथन। हाँ। और संगवारी हो, पानी ना छिटी छिटी गिरत हे एकदम हल्का फुल्का। हाँ। और संगवारी, जैसे आप मन ह उस दिन के वीडियो में देखे रहो कि हमन हे बनात रहेन, तेन ह आज पूरा फाइनली तरीका से पूरा पक गए हे और निकाल देन हे ला। ये देख सकते थे, और भैंसा पहला मड़िस ना, थोड़ा दब गया हल्का से, मैं डालो बाद में गिट्टी वाला हे ला। और ये पूरा देख सकते सीढ़ी हे दे, और ए डहन ले उतरे के, अब ए डहन ले दे, ए डहन ले चघे के उतरे के, चघे के उतरे के डहन, ठीक है। तो संगवारी हो, अभी जाने वाला हूँ मैं यहाँ खेत, और काबर के संगवारी हो, हमारा पूरा काम कंप्लीट हो गया, कांटा उटा भी नहीं है। अब खातू छीटे बचे और कोपराए के नवा। आज कोपराल गे हे ना पापा? खातू छीटे, काबर कि पानी है बहुत अच्छा गिरा बियासी के। हाँ। हम अगर तो परहा वरहा नहीं रखें संगवारी हो, तो ऊपर बियासी मारी और सीधा बन्हार लाके नहीं लाके खातू वातू छीट के रखे। छीट के रखो। खातू माड़े हे, अब पहले कोपर हे कर लेबो ना। तो चलो संगवारी हो निकलथन। हाँ, पापा तो चल दे हे, मैं भी जाथों मैं, हाँ। तो अपना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। हमारे खेत में, आप मन देखे नहीं हो, मैं वीडियो में देखाबेच नहीं करूँ कि कोपर कैसे कर देला, और आप मन अगर नहीं जाना तो अभी देखाऊँ मैं जाके। हाँ, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। चलो मैं जाता हूँ खेत की ओर। तो संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ खेत की ओर, मतलब घर से निकल गया हूँ मैं, हाँ। और हमारे गाँव के तालाब में संगवारी इतना बारिश हुई, आज भी में पानी बहुत कम मात्रा में भरे है और रोड देख सकते हो, ओकर वजह से मैं गाड़ी में नहीं आऊँ, मैं पैदल पैदल आत हूँ। और नहीं तो कीचड़ काचड़ में फिसल जाऊँ करके। देख ना, हाँ, पूरा ट्रैक्टर वगैरह मन चले त एकदम पूरा रोड बनाए हो गए। तो चलो संगवारी हो, ये बस खेत के नज़दीक पहुँच गए हैं और आज कोपर के बियासी करही ना, मतलब कोपर बियासी होही, ओकर मज़ा लेथन और आप मन ला दिखाथन कैसे टाइप में होथे तेला। अब महू तो जानथो, लेकिन एको बार वीडियो नहीं बनाए रहूँ, लेकिन अब फर्स्ट टाइम वीडियो बनात हों ओकर रिलेटिव। तो चलो संगवारी हो, खेत में जाके मिलथन। तो संगवारी हो ना, पहुँच गए खेत और देख सकते हो कोपर चलत हे। ये दे, ऐसे टाइप के मतलब कर ऊपर में पटनी हे करके धान के ऊपर में चलत हे। हाँ। अइसने होथे संगवारी हो, कोपर हे दे। तो संगवारी, इसी प्रकार से होथे कोपर हे दे। ये धान ला कोपराई, ओखर बाद सीधा खातू छीटही। ये धान के ग्रो और ज़्यादा बढ़ जाथे। ये संगवारी, जो मट्टी रथे ना, चला जाथे मट्टी मन ह। हाँ, ऐसने टाइप के। हाँ, अब ये वाला हो गया संगवारी हो कंप्लीट। ये दे, ये वाला खेत ला कट रहे पापा अकेला। मैं तो उतना में नहीं आ रहा हूँ, मैं अभी आ हूँ मैं। तो इसे टाइप होथे संगवारी हो। अब मतलब मैं एको बार दिखाए नहीं, लेकिन पहली बार दिखा हूँ मैं। अभी हमारे तीन चार खेत बचे, तीन चार खेत बचे ना, तो ओला कंप्लीट करबो आज ही। ज़्यादा टाइम नहीं लगे, हाँ, वो तो जल्दी जल्दी हो जाथे। हाँ, ये दे, होती भी आगे। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट वाले खेत में जाथन, तो अपन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, अपन दिखाते हैं। तो संगवारी हो, ठीक खेत कंप्लीट हो गया, अब दूसरा वाले खेत में जात हन। और संगवारी कर ऊपर में ना बैठे में बहुत मजा आथे, लेकिन पानी ज़्यादा रहिथे ना, तब बैठे में मजा आथे। और पानी कम रहिथे, तब धान में ना, जे हे निकल जी मट्टी से, ये मट्टी बस बराबर होथे संगवारी हो, जैसे कि। तो संगवारी देख सकते हो, हम लोग दूसरा वाले खेत में आए हैं और ये दे कोपर चलत हे। और फिर एक ठिक खेत बची तन हो गए कंप्लीट। और संगवारी देख, हम तो धाने नहीं होए, पानी बहुत ज़्यादा भर गए हैं, तो थोड़ा बड़े होही ना, तब ए डाहन के धान ला एमे चालबो, मतलब ओ डाहन के धान ला खन के एमे हे करबो, तब बराबर मिक्स हो जाए सब तरफ। और संगवारी ऐसी टाइप के होथे दे कोपर ह, एमे बहुत झन मन ह मतलब ऊपर में खड़े होके भी ये करथे, मतलब चढ़ के ऊपर में, लेकिन धान के ऊपर रहिथे, मतलब मट्टी बस ल हे करे लगथे, चाले लगथे ओमे। और पानी ज़्यादा रहिथे तब चढ़थे ऊपर में, या परहा लगा के रहिथे ना, तब बराबर हे करथे। हाँ, तो इसे टाइप में रहिथे संगवारी हो एदे। और हम तो गांव देहात के आदमी, तो संगवारी हर चीज़ हमला पता है, वही चीज़ ला आप मन ल बतात हूँ मैं ह। ऐसे मत बोलना कि एकदम हमला पता रहिथे, और सब ला पता रहिथे, बहुत झन ला पता है, गांव से ज़्यादा रिलेटिव मोर वीडियो देखथे। तो जो मोला पता रहिस, वो आप मन ला बतात हूँ मैं। और ऐसे कुछ अगर गलती होही तो आप मन ह मोला कमेंट करके बताओ कि कुछ गलत बोले हो तेकर बारे में, तेकर बर, ठीक है। हाँ, तो संगवारी हो काम हो जी कंप्लीट, फिर ओकर बाद दूसरा खेत में जाथन, फिर कंप्लीट हो जी तो घर के कुछ। तो संगवारी हो फाइनल तरीका से तीनों खेत कंप्लीट हो गए। हाँ, ये लास्ट रही है, अब निकालही, अब फिर ले जाबो घर की ओर। और संगवारी हो ये देख कोप्पर पूरा तरीका से हो गया, अब खातू छीते के बाकी है बस। खातू छीतबो संगवारी हो कल के टाइम में। हाँ, आप मन ला अगले आने वाले वीडियो में आप मन ला वो भी देखे ल मिलही। तो संगवारी हो, खेत ले आ चुका हूँ मैं घर। संगवारी, बियासी वासी हो गए कंप्लीट। अब खातू छीते को बाकी है बस, खातू छीतबो कल के टाइम में। और संगवारी, आज नहीं का संगवारी, घर से मतलब खेत से आए के बाद संगवारी, दे मन ला ये कंप्लीट करे हूँ, काबर ये ना भैंसा मन डहान उतरथे नहीं का, तो ये पूरा गड्ढा गड्ढा हो गई। सब डहान माँ हा सब ये मन ला सामान मा टारत हे, बोरी मन ला निकालत हे, कैसे थी कि बाहर में जो रेती है ना, हैं, बिक्कट सामान है संगवारी। हमर पुराना घर टूटिस ना, तेकर सब बांस उस में बचे है, तेला कंप्लीट भी करना है। और संगवारी हो, ए डहान ना रेती रखबो गा, अभी जो रेती बचे है नहीं का, वही दे रेती और गिट्टी बचे संगवारी हो, ओला ना उठा के ही में रखना है। और थोड़ा से वो बचे रहिस तो कोना, तेला कंप्लीट करो। आप देख सकते हो कैसे दिखत तेला। फाइनल तरीका से पूरा कंप्लीट हो गए है। अब हमर मन के ढंग के काम ह खत्म हो जाए, घर ढंग के काम ह। अब दुरान संगवारी प्लाई बस उतारना है, प्लाई मतलब है टीना वाला नमा। और संगवारी हो, भैंसा मन बर देख पंखा, दीवान पलंग ले, वो किथे माँ भैंसा मन बर दीवान पलंग के संगवारी हो, गद्दा। भैंसा के काम चलत हे, मतलब कंटिन्यू बरसात। हाँ, कोठा बर, कोठा ल बनाए संगवारी हो। और तो मैं चलो रेती ल भरथन मेर के, वो दो रेती ला। अब संगवारी एक नंबर बनी सब ना, पूरा दलदल बलदल से पूरा बच गए ना। अब सीधा सीधा साफ सफाई होही। अब पानी भी अपन तरीका से निकल जी कोना कोना से, और ऊपर से भी नहीं गिरी तो पानी यही हो जाए। अब कैसे लगत हे आप मन बताओ, पहली कैसे रहिस हे, अभी कैसे मस्त तरीका से दे में रेती रखना है। हाँ, चलो संगवारी हो, रेती भरथन और ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। और संगवारी हो, गर्मी लगही ते मेर पंखा में हवा, मतलब पंखा चलत हे मेर हवा खाए बर आ सकत हे ना। और ये तरफ से देखो, ये तरफ से वो कई जबरदस्त दिखत हे। अब ये हरे हमर पूरा घर, पूरा घर के एरिया संगवारी हो। खंभा से ओ पार वो जो हरा वाला पेड़ दिखत ना, वहाँ तक से यहाँ तक ये हमर पूरा घर है। ये हमर पुराना घर है जो अभी हमर दादी रहिथे। अब ये वाला हमर घर भी जो नया बना है ना मन ह। हाँ। हमर दादी संगवारी अलग रहिथे नमा। हाँ। तो ये दे रेती ल भरना है का, जल्दी जल्दी भरथा रेती ला, बारिश उरिश मत आ जाए की के। हाँ, एक नंबर दिखत मस्त। ये दे। तो संगवारी हो, रेती भी कंप्लीट तरीका से आगे हव। ये दे देख सकते हो आप मन, चारों तरफ ला ऐसे छेका टाइप के कर दो, बोरी बोरी हे करके फुल फुल भरे हो संगवारी हो। अब एला अतना एक खेप और बची है। हाँ, तो ये दे आप मन देख सकते हो, ओढ़ान भी खेत अभी खाली हो गए संगवारी हो। ओढ़ान के बाहर मन के काम घलो के एक बोरी बचे वाला लाहूँ, तान फिर कंप्लीट। तन कल के संगवारी हो, कल के वीडियो में आप मन देखे मिलही कि गिट्टी मन ला सब हे करबो ना, ये गिट्टी ला दिला, ये सब बगरे ते गिट्टी उठाना है। तन हो जी नमा, वही लास्ट है नमा, उतने लास्ट है। तो संगवारी वही लास्ट है कहाथे। एक नंबर दिखत गा परछी बराबर एकदम। ऐसे ना को टीना यहाँ से ऐसे देहे वाला वो रेलिंग वाला उठान दे देते ना तो मस्त बनती सुंदर, मस्त बनती सुंदर। तो संगवारी काम ला कंप्लीट करथन, ओकर बाद नहाता धोथन, ओकर बाद आप मन ला मिलथन, तो अपन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी घर परिवार से रिलेटिव हमर वीडियो आथे, आप मन बहुत झन बोलत हो कि घर घर के वीडियो दिखाते हो करके। तो संगवारी मोर, मैं तो शुरू से घर पर फैमिली से ही वीडियो बना रहा था, तो यही सबसे रिलेटिव वीडियो बनाता हूँ, खेती खार और थोड़ा बहुत बाहर जाता हूँ, ओकर वीडियो बनाता हूँ मैं। तो अगर पसंद आथे तो वीडियो बिल्कुल लाइक और चैनल सब्सक्राइब करके रखे रहना। तो संगवारी पहले नहाता धोता आप मन ला मिलथन, तो अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन नहा खोर के हो गए फ्री फैन एकदम तैयार। हाँ। चाय पानी पीने संगवारी, संगवारी बहुत काम करें त आज बहुत हरारत लगत हे। हाँ। संगवारी हो, शाम के समय हो गए त मैं करत हूँ खाना पीना की तैयारी। तो तैयारी, संगवारी हो, देख सकते हो, आज बनाने वाला मैं टमाटर की चटनी। और संगवारी हो, प्याज मिर्चा पौला गे, अबे सोयाबीन के बरी। हाँ। ए, सॉरी। सोयाबीन से अभी पौले हम मिर्चा ला, हाँ। यहाँ दो ये। अउ ये और संगवारी हो, आप मन सोचत हो रोज रोज मन कच्चा धनिया कहाँ से खाते होते, तो ये हमारे घर में। संगवारी। हाँ। पहले से गर्मी में लगाए हूँ। और देख सकते हो बाजार से लाए खीरा। वो भी महंगाई के साथ। पापा सस्ता में देथे, कोचिया हो ना, 10 रुपए किलो के देथे। हाँ। तो संगवारी, अतना के हमर घर खवइया नहीं है, तो बच्चा मन ला सब बांट के दे लगी, खाही मन के। तो संगवारी हो, चलो तैयारी करथन खाना पीना के। और शाम के भी समय हो गए संगवारी, यही बीच में हमर वीडियो भी एंड करबो ना माँ। रुक ना भैया, संगवारी हो, मोर चैनल में 1,35,000 सब्सक्राइबर हो गए संगवारी हो। 31 हो, 35 नहीं, 1,31,000। तो संगवारी हो, मोर चैनल में 1,31,000 सब्सक्राइबर हो गए संगवारी हो, ओकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद देत हूँ संगवारी हो। आप मन मोर चैनल ला ज्यादा से ज्यादा बढ़ाओ, ज्यादा से ज्यादा शेयर करो। शेयर करो। संगवारी हो, आप मन का का सब्जी भाजी खाथो, तेला कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ संगवारी हो। बहुत ज्यादा जोर शोर से करहा लगे चलत हे। अब माँ के भी नया चैनल आने वाला है कुछ दिन के बाद, बिकट दिन हो गए कहत कहत, लेकिन अभी लाए नहीं है, लेकिन लाबो। हाँ। तो संगवारी हो, आप मन हा तो का का साग भाजी खाथो तेन ला कमेंट करके बताए करो। काबर मोरो से बातचीत करे करो संगवारी हो, मैं आप मन से बातचीत करके आप मन हा। माँ के भी पूरा संगवारी आप मन ला बता देना चाहता हूँ, कुछ दिन के बाद में माँ के पूरा सोशल मीडिया हैंडल आने वाला है, फेसबुक, इंस्टाग्राम और यूट्यूब, टोटल हर चीज में माँ एक्टिव रही और मैं भी रहूँ। अभी आने वाले कुछ समय में आप मन ला बता देबो हमन हा, ना माँ? तो संगवारी हो, चलो वीडियो ला यहीं एंड करथन। कल मिलबो नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, राधे राधे।